अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम कड़ो सच सां गॾु आहियां मुश्ताक सरकी। नाज़रीन, अॼोके प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं सिंध जे हाई प्रोफाइल केस बाबति, जेको हिन वक़्तु न सिर्फ़ु सोशल मीडिया पर मेन स्ट्रीम मीडिया जी बि ज़ीनत बणियल आहे, ज़ेर बहस आहे। छाकाणि त 8 साल ताईं लिटिगेशन हली ऐं उन में केतिरा ई गवाह पेश थिया, 400 खां वधीक हेयरिंग्स थियूं ऐं आख़िरकार जेको अदालत फ़ैसिलो ॾिनो उन में 8 ई जेके जवाबदार हुया उहे बरी थी चुका आहिनि। अंदाज़ो इहो पियो लॻायो वियो त शायदि इन जी फ़ैसिले अचण खां पोइ इहो केस सोशल मीडिया ते या मेन स्ट्रीम मीडिया ते अहिड़ी जाइ न वालारींदो जेको एक्सपेक्ट कयो पियो वञे, पर इन जी फ़तवा खां पोइ बि ॾिसूं पिया त हिन जी जेका इंटेंसिटी आहे बहस जी उहा वधी चुकी आहे। जेतोणीकि इन केस जी ऐं मक़तूलनि जेका वारिस आहे उमेर रुबाब, जेतोणीकि उहा अदालती मोर्चे ते न मुदई आहे न गवाह आहे, पर जेको सोशल मीडिया ते या मेन स्ट्रीम मीडिया ते केस प्लीड कयो आहे उनजो ही मेन कैरेक्टर आहे ऐं ही पाण लॉ जी स्टूडेंट बि आहे। गॾोगॾु हिन पंहिंजी जेका एतमाद आहे उहो अदालत ते ज़ाहिर नाहे कयो ऐं इहो फ़ैसिलो कयो आहे त हाई कोर्ट में इन ते अपील बि कंदासीं ऐं उन खां पोइ सुप्रीम कोर्ट ताईं वञिणो पियो, उते वेंदासीं। मामिलो किथे पहुचंदो, किथे दंग कंदो, राजूणी अलॻि आहे ऐं अदालती मोर्चो अलॻि आहे, सोशल मीडिया ऐं समाजी इम्प्रेशन ऐं इम्पैक्ट्स अलॻि आहिनि। याने मुख़्तलिफ़ रुखनि खां जेकॾहिं ॻाल्हि कजे त उमेर रुबाब कंहिं बि तरीक़े सां गिवअप करण जे मूड में न आहे, डिस्पाइट त अदालत फ़ैसिलो बि ॾेई छॾियो आहे ऐं उन खां पोइ ज़ाहिर आहे प्लेटफॉर्म्स हूंदा आहिनि, हर कंहिंजो राइट आहे उहा रेमेडी अवेल करे। हिन वक़्तु असांजा प्रोग्राम में मौजूदु आहे उमेर रुबाब चांडियो, जेका मुकमल तौर ते इन केस खे मुख़्तलिफ़ रुखनि खां डील पई करे, हैंडल पई करे, लीड पई करे। गॾोगॾु सरदार ख़ान चांडियो जेको हिन में अक्यूज़ड हुयो उहो बि असां सां हिन प्रोग्राम में टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। पर ॿई जेके असांजा मौजूदु महिमान आहिनि इहो तइ थियो आहे त जेकॾहिं उमेर रुबाब पंहिंजो मौक़ुफ़ ॾींदी त सरदार साहिबु पेशेंटली हुनखे ॿुधंदा ऐं जॾहिं सरदार साहिबु ॻाल्हि ॿोल कंदो त उमेर रुबाब साहिबा उनखे पेशेंटली ॿुधंदी ऐं को अहिड़ो क्रॉस टॉक न थींदो। छाकाणि त रीसेंट जेके 5-6 प्रोग्राम थिया आहिनि में बि उन में को अहिड़ो मिसहेप थियण जो इम्कान हुयो जंहिंखां पोइ हिक ॿिए खे सही न पिया ॿुधी सघनि। इन जे लाइ असां इहो कोशिशि कया, ॿिन्ही खे रिक्वेस्ट कई आहे त हिकु खे असां उन्हनि जो नरेटिव, उन्हनि जो मौक़ुफ़ सुकून सां ॿुधूं ऐं वरी ॿिए खे हिसो उहो ॾियूं शेयर त उहो पंहिंजो मौक़ुफ़ सही तरीक़े सां नाज़रीन ताईं पेश करे। सभ खां पहिरियों उमेर रुबाब सां ॻाल्हाईंदासीं। वॾी महिरबानी अदी तव्हांजी, डिस्पाइट त हेक्टिक ॾींहुं हुयो तव्हांजो, तमामु घणा बिज़ी हुया, मीटअप्स हुया, उन खां बावजूदि तव्हां असांखे टाइम ॾिनो, तव्हांजी वॾी महिरबानी। छा चवंदा, हिन वक़्तु केस जो फ़ैसिलो बि अची चुको आहे, असांखे अहसासु आहे 8 साल तव्हां जुतियूं बि घसायूं ऐं किथे किथे त पंहिंजा जूता ऐं जुतियूं लाहे करे बि तव्हां असांखे सुप्रीम कोर्ट कराची रजिस्ट्री में दाहींदे ॿाॾाईंदे नज़र आयो ऐं पोस्ट वर्डिक्ट जेको अनाउंस थी फ़ैसिलो जेको अदालत में, उन खां पोइ तव्हां वरी पहिरें पंधु बग़ैर चपलनि जे तव्हां कब्रिस्तान पहुता जिते तव्हां दान ॾिनी उन्हनि खे। छा चवंदा ओवरऑल, ऐं तव्हांजी जेका ट्रस्ट लेवल आहे उहा बि तमामु घणी डिक्रीज़ थी आहे हेठी अदालत ते? जी, सभ खां पहिरीं त महिरबानी अदा। ॿी पहिरीं ॻाल्हि इहा क्लियर कंदमि त मां पंहिंजो मौक़ुफ़ रखां, तव्हांजे चैनल जो जेको बि अगरि पॉलिसी आहे त हुनजी रिस्पेक्ट कयां थी। तव्हां भले मुंहिंजो मौक़ुफ़ माण्हुनि ताईं पहुचायो, उन खां पोइ जंहिंखे बि तव्हां मौक़ो ॾियो था त सोलो प्रोग्राम हुजे, भले कहिड़ी बि धुर जो हुजे, त मां पंहिंजो मौक़ुफ़ रखी वठां, उन खां पोइ तव्हां अदर पार्टी जो बि ॿुधी सघो था। छो त हुननि सां कंहिं क़िस्म जी राजूनी न आहे, हीअ बि हिकिड़े क़िस्म जी राजूनी चइबी जेको वेही करे धुरियूं ॻाल्हियूं रखनि। अच्छा, केस जे हवाले सां जेको तव्हां सुवाल कयो था, हाणे हिन में ईअं आहे त मुंहिंजे वालिद साहिबु ॾाॾे ऐं चाचे खे बेदर्दी सां क़तल कयो वियो। हिन केस में असां डायरेक्ट एविडेंस ॾिना, जेतोणीकि ॻाल्हि कई वञे थी FIR वग़ैरह हर शइ। तव्हां ॾिसो डे फर्स्ट खां वठी जेके मुलज़िम हिन में नॉमिनेटेड हुया उहे साॻिया ई माण्हू हुया, इन में का बि रदो बदल न थी। न ई अहिड़ो को माण्हू हुयो जेको पहिरें ॾींहं खां नॉमिनेटेड न हुजे ऐं नामालूम हुजे या ब्लाइंड मर्डर केस हुजे। मुंहिंजूं उमेदूं अदालतुनि सां वाबस्ता हुयूं। स्टिल मां उमेद रखां थी अपेक्स कोर्ट मां हीउ जेको फ़ैसिलो आयो, बेसिकली मां इहो वाज़े कंदमि त मूंखे जेको इम्प्रेशन मिलियो, हिन समाज खे जेको इम्प्रेशन मिलियो, मज़लूम तबिके खे जेको इम्प्रेशन मिलियो हिन फ़ैसिले मां, उहो इन क़िस्म जो त वॾेरनि, जागीरदारनि, सरदारनि खे हिकिड़े क़िस्म जो लाइसेंस ॾिनो वियो त तव्हां जंहिंखे चाहियो, जिथे चाहियो, जहिड़ी तरीक़े सां चाहियो, जीअं चाहियो क़तल करे सघो था। हीअ रियासत, हीअ निज़ाम तव्हां खां कुझु बि न पुछंदो। ॿियो इहो पैगाम बि मिलियो
त जेकॾहिं तव्हां कंहिं बि वॾेरे कंहिं बि भोतार कंहिं बि जागीरदार जे ज़ुल्म खे एक्सपोज़ कंदव, हुनजी अबेटमेंट खे एक्सपोज़ कंदव, त तव्हांजे प्यारनि जे क़त्ल केस में जेके उहे माण्हू जेके हथियार खणी करे दहशत फैलाए तव्हांजे वॾनि खे तव्हांजे प्यारनि खे क़त्ल करे छॾनि था ॾींहं ॾिसे जो, उन्हनि खे बि असां बाइज़त बरी करे छॾींदासीं। मुंहिंजो त हिकिड़ो सुवालु आहे त छा हिन रियासत जे अंदरि उहे माण्हू जेके ज़ुल्म कनि था, जेके जबर कनि था, जेके ॾींहं ॾिठे जो इंसानी जानियूं विड़काए छॾनि था, उहे उन्हनि जी नज़र में बाइज़त आहिनि? जेके कलम जी जंग विढ़नि था उन्हनि जे लाइ कहिड़े क़िस्म जा फ़ैसिला ॾिना वञनि था? इहो सुवालु ज़रूरु थिए थो। हीउ हिकिड़ो वॾो सवाल या निशान आहे। तव्हां ॾिसो, हीउ मुंहिंजे घर ताईं महदूद न आहे केस, हीउ सॼे समाज जो केस बणिजी चुको आहे। मां बीइंग अ डॉटर ऑफ सिंध इहो सम्झां थी त हिकिड़ी ज़िमेदारी मुंहिंजे मथां वधी वई आहे, छो त हिननि सरदारनि खे अगरि हिन केस जे फ़ैसिले में हिकिड़े क़िस्म जी फेवर मिली आहे, मुंहिंजे नॉलेज जे मुताबिक़ सरदार चालीहो जो ज़िद हुयो त सभई जवाबदार जेके बाइज़त बरी थी वञनि, छो त इहो पैगाम वञे त असां वॾेरा भूतार जीअं चाहियूं जेको चाहियूं करे सघूं था। पर मां उन्हनि खे बि पैगाम ॾींदमि त असां इनशाला पंहिंजी कानूनी जंग विड़ी आहे, विढ़ंदासीं, आख़िरी हद ताईं वेंदासीं। अच्छा उमेर रुबाब, अगर मां गलत ना आहियां त तव्हां जेका लास्ट मीडिया टॉक या सोशल मीडिया ते जेके मूं वीडियो ॾिसूं जॾहिं केस जो फ़ैसिलो महफ़ूज़ थियो त उन ॾींहुं बि तव्हां मीडिया टॉक में चयो त असांजो अदालतुनि ते वेसा आहे, माना तव्हां इतमाद तॾहिं कंदा जॾहिं तव्हांजे हक़ में को फ़ैसिलो अचे, माना ॿियो अचे त उहो मेरिट न हूंदो? न, हक़ में फ़ैसिलो न, जॾहिं इंसाफ़ थींदो, जॾहिं अदालतूं अदल जो फ़ैसिलो ॾींदियूं। इहे पैरामीटर्स केरु डिज़ाइन कंदो, तव्हां या जज साहब? जज साहब यकीनन असां जेकॾहिं एतमाद अदालतुनि ते न हुजे त असां अपेक्स कोर्ट में वञूं न, असां हिनखे चैलेंज छो था कयूं? छो त बीइंग स्टूडेंट ऑफ लॉ मां सम्झां थी हिन कानूनी ऑर्डर में जेके हिननि ऑर्डर कयो कोर्ट जी तरफ़ खां उनमें इलीगलिटीज़ काफ़ी आहिनि। मां पाण ऑर्डर खणी करे पढ़ी ॾिठो आहे। इनशाला उन्हनि इलीगलिटीज़ खे असां हाई कोर्ट में चैलेंज करण जो हक़ रखूं था। कानूनन असांखे राइट आहे त तव्हां कंहिं फ़ैसिले खे अगरि क़बूल नथा कयो त तव्हां अपेक्स कोर्ट में वञी करे उनखे चैलेंज करे सघो था, जेको इनशाला असां अवेल कंदासीं। अच्छा, जेके इलीगलिटीज़ तव्हांखे नज़र आयूं आहिनि त इन जे लाइ MIT बि आहे, हाई कोर्ट में तव्हां जज साहब जे कंहिं बि कंडक्ट जे ख़िलाफ़ वञी सघो था, प्लस जेको फ़ैसिलो आयो आहे उनखे ज़ाहिर आहे रेमेडिया सभ जी अवेल करे सघिजे थो, पर पोस्ट डिसीशन जेका मीडिया ट्रायल थिए पियो इंडिविजुअली उन अदालत जो या जज साहब जो या स्टाफ जो, सम्झो था त इहो दुरुस्त न आहे? उनखे मां कंडेम कयां थी। यकीनन मीडिया ट्रायल न थियणु घुरिजे। हिकिड़ो कानूनी रस्तो आहे जेको मां पाण इख़्तियार कयो आहे। तव्हां ॾिठो आहे त मां पुरअमन रही आहियां ऐं मां बार बार पंहिंजे सपोर्टर्स खे, पंहिंजे माण्हुनि खे इहा ई रिक्वेस्ट कई आहे त तव्हां पुरअमन रहो, पुरअमन तरीक़े सां इंसाफ़ जी घुर कयो। असां इंसाफ़ जी घुर कयूं था। असां तव्हां ॾिसो त ॿी का बि डिमांड न कई आहे, ॿी का बि घुर न कई आहे। असां छा था चाहियूं त हीअ अदालती निज़ाम असांखे इंसाफ़ फराहम करे। मां डे फर्स्ट खां वठी हीअ स्ट्रगल इन लाइ कई त जीअं माण्हुनि में हिकिड़ो वेसा पैदा थिए त अदालतूं जेके न मज़लूमनि जे लाइ प्लेटफॉर्म आहिनि। पर अनफॉर्चुनेटली हीअ जेको केस जो फ़ैसिलो आयो असांजी उमीदुनि जे बरक्स आयो, पर पोइ बि असां उमीद रखूं था त अपेक्स कोर्ट जेके आहिनि इनशाला हिन ते नज़रसानी कंदी। छो त ॾिसो, तव्हां जीअं MIT जी ॻाल्हि कई, इलीगलिटीज़ अगरि कंहिं कानूनी फ़ैसिले में कोर्ट जे फ़ैसिले में आहिनि त उनखे वरी तव्हांखे हिकिड़ो इहो रस्तो आहे त तव्हां उनखे चैलेंज करे तव्हां अपेक्स कोर्ट में वेंदव ऐं पोइ उते नज़रसानी थींदी ऐं पोइ वरी जेको फ़ैसिलो तव्हां हिकिड़ी ॻाल्हि कई त सरदार जो ज़िद हुयो त सिर्फ़ु मूंखे मुंहिंजे भाउ बुरहान खे एक्यूट न कयो पर मुंहिंजी सॼी टीम खे कयो, त इहो ज़िद कंहिं पूरो कयो उन्हनि जो? यकीनन इहे सोर्सिस मुंहिंजा ख़बरूं ॾियनि था। हाणे हिकिड़ी ॿी शइ हिन में मां एड ऑन कयां। अॼु तव्हां ॾिठो त मुंहिंजे मेहर शहर में हिकिड़े SHO जी पोस्टिंग थी, जेका मूंखे मां कुझु टाइम पहिरियां हिकिड़ी पोस्ट लॻाई आहे, शायदि तव्हांजी नज़र मां गुज़री हुजे, त मुंहिंजी ज़िंदगी खे शदीद ख़तरा लाहक आहिनि। मूंखे राति हिकिड़ी इंफॉर्मेशन मिली, सिंधी में हिकिड़ी चवणी हूंदी आहे त नांगनि जो डंगेल जेको आहे उहो नोड़ी खां मिटजंदो आहे। हाणे असांजा ख़दशात त आहिनि, असांखे जेके ख़तरात आहिनि, हीअ इंफॉर्मेशन मूंखे काफ़ी टाइम खां वठी पंहिंजे सोर्सिस जे थ्रू मिलंदियूं रहियूं, पर मां हिननि खे टोटली इग्नोर कयो। छो त मां इहो सम्झो त मुंहिंजूं अदालतूं, मां छो त बीइंग वकील चवंदमि त मुंहिंजूं अदालतूं मूंसां इंसाफ़ कंदियूं, या बीइंग विक्टिम मां चवंदमि त मुंहिंजूं अदालतूं मूंसां इंसाफ़ कंदियूं। अनफॉर्चुनेटली उहो केस जो फ़ैसिलो थिए असांजे उमीदुनि जे बरक्स आयो, पर इन में जेका इंफॉर्मेशन मिली त हीअ SHO जेको आहे उनखे उनजी पोस्टिंग सुभाणे तव्हांजे शहर मेहर में थियण वारी आहे। ऐं जॾहिं उनजी पोस्टिंग वाकई मूं पंहिंजे अखियुनि सां ॾिठो त असांजे मेहर शहर में थी, त मूंखे जेके तहफ़ुज़ात हुया, जेके इंफॉर्मेशन हुई, उन्हनि जी कंफर्मेशन थी वई। त मुंहिंजे सोर्सिस यकीनन आहिनि जेके मूंखे ख़बरूं पहुचाइनि था, त पोइ बि इहा उमीद रखां थी त असांजो सिस्टम जेको आहे इन शयुनि खे नज़रअंदाज़ न कंदो। अच्छा, बीइंग स्टूडेंट ऑफ लॉ, या तव्हां त इन केस में PhD बि 8 साल PhD जो बि टाइम घटि हूंदो आहे दौरानियो जेको आहे,
त तव्हां बारीक ॿिन्ही सां ॾिठो छा सम्झो था त जेके मौक़े जा विटनेसिस हुया उहे पंहिंजी प्रेज़ेंस वकीलनि जे थ्रू इंश्योर करे सघिया या जेका CDR आहे जियो फेंसिंग आहे ॿी जेका टेक्निकल सपोर्ट हूंदी आहे अदालत खे घुर्बल सम्झो था तव्हांजी लीगल टीम उहा सभु फुलफिल कई ऐं किथे अहिड़ी नेग्लिजेंस थी आहे उमेर रुबाब त जिथे उन्हनि खे बेनिफिट ऑफ डाउट मिलियो आहे? न अलहमदुलिल्लाह असांजो केस इलाही मज़बूत आहे काफ़ी शयुनि खे नज़रअंदाज कयो वियो ऑर्डर में पर असांजो केस इलाही मज़बूत आहे हिन में डायरेक्ट एविडेंस आहिनि इवन सरदार चंड जे ख़िलाफ़ हर मुजरिम जे ख़िलाफ़ मूंखे हैरानगी आहे ॾिसो ही माण्हू जेके सम्झण खां कासिर आहिनि यकीनन आम माण्हू नथो सम्झी सघे त ही उहे ई अदालतूं आहिनि जेके कुझु अर्सो पहिरियां असांजूं हेयरिंग्स थींदियूं रहियूं आहिनि ऐं ॿुधंदा रहिया आहिनि ऐं कॉग्निजेंस थियो आहे हिन में अदालत बाक़ाइदा हिकिड़ो ऑर्डर पास कयो आहे डिटेल ऑर्डर त ही सरदारनि समेत सभई इन मर्डर केस में मुलविस आहिनि ऐं अॼु उहा ई अदालत चवे थी त हिननि मां केर बि जेको आहे सो माण्हू इन क़त्ल केस में मुलविस आहे त हिकिड़ो अगेन वॾो सवाल निशान असांजे जुडिशियल सिस्टम ते आहे हिन रियासत जी ज़िम्मेदारी आहे त मूंखे इंसाफ़ फराहम कयो वञे ॾिसो मां बींग विक्टिम कंहिंखां उमेद रखां जॾहिं अदालतूं हिन सिस्टम जो फेल्यूअर आहे न जेकॾहिं मूंखे इंसाफ़ फराहम न करे सघिया 8 सालनि खां पोइ मूंखे ॿुधायो वञे थो त तव्हां जेको माण्हुनि खे नॉमिनेट कयो उहे हिन केस मां बाइज़त बरी कया था वञनि त ही असांजे त मंतक खां ॿाहिरि हिन ऑर्डर में कुझु अहिड़ियूं शयूं बि डिस्कस कनि जेके आम माण्हू त छा जेके लीगल फर्टिलिटी आहे उन्हनि जे बि सम्झ खां ॿाहिरि आहिनि। अच्छा जेके लीगल एक्सपर्टीज़ असां सां शेयर थियूं आहिनि या मां बि इन ते घणो कमु कयो जॾहिं मूंखे कॉपी मिली त असां तमामु घणे नाले वारे कानूनदान सां ॻाल्हि ॿोल बि कई त हिकु त डिले आहे FIR जी 16 कलाक ॿियो जेको सेक्शन 109 PPC आहे उनखे इस्टेब्लिश करणु तमामु घणो ॾुखियो हुजे थो। तव्हांजे वकीलनि जी टीम जेका आहे सरदार चांडे ऐं बुरहान चांडे जी जेका कोऑर्डिनेशन आहे या इन पर्सन मीटअप्स आहिनि उहे कीअं इस्टेब्लिश कया आहिनि सबूतनि सां? अलहमदुलिल्लाह सबूत असांजा इलाही मज़बूत आहिनि तव्हां कॾहिं सॼे केस जो फाइल खणी करे पढ़ी ॾिसजो त पोइ तव्हांखे अंदाज़ो थी वेंदो त केस केतिरे क़िस्म जो मज़बूत आहे। अदरवाइज़ तव्हां जॾहिं डिले जी FIR जी ॻाल्हि कई हिन ते मुंहिंजे ख़्याल त असां कानून ते एतिरो नथा ॻाल्हायूं पर वरी जेकॾहिं तव्हां मूंखे चाहियो था त मां एक्सप्लेन कयां त मां इहा पॉइंट ज़रूरु एक्सप्लेन कंदमि त जेको FIR में कुझु कलाकनि जो डिले आहे। हाणे इन में ॾिसो मुंहिंजे घर में मुंहिंजे वालिद साहिबु ॾाॾी ऐं चाचे जो जेको क़त्ल थियो हाणे उन में मुंहिंजे वालिद साहिब ऐं ॾाॾी जी ऑन स्पॉट उन्हनि जी शहादत थी वई जॾहिं उन्हनि खे ज़ाहिर ही रियासत छा थी चाहे हिकिड़े आम माण्हू खां जॾहिं हुननि जो हेॾो वॾो नुक़सानु थी थो वञे त ही रियासत छा थी चाहे तव्हां पंहिंजे प्यारनि खे इस्पताल ताईं न पहुचायो तव्हां उन्हनि जो पोस्टमार्टम न करायो तव्हां उन्हनि खे ॻोठ ताईं न खणी वञो तव्हां उन्हनि जी तदफ़ीन न कयो उन खां पोइ ॾिसो शाम जे टाइम मुंहिंजे ॾाॾे ऐं बाबा जी जॾहिं तदफ़ीन थी आहे शाम जे टाइम असांखे कॉल अचे थी लाड़काना मां त तव्हांजो अंकल जेको आहे उहो बि ज़ख़्मनि जा ताब लसण ते फोट थी विया वरी उन वटि असां लाड़काणे ॿुधायो हुनखे खणाए करे वरी ॻोठ आयाऊं उनजो विच में पोस्टमार्टम थियो आहे ॻोठ आयाऊं उनजी तदफ़ीन थी आहे त हीउ सॼो टाइम पीरियड इन में लॻो अदालत खे हर क़िस्म जा साइटेशन्स कानून प्रोवाइड कया आहिनि पर ॾिसो असांजो आम तासुर हिकिड़ो हूंदो आहे त जेके जज साहिब आहिनि न उन्हनि जा हिकिड़ा हूंदा आहिनि कन्विक्शन माइंडेड हिकिड़ा हूंदा आहिनि एक्यूटल माइंडेड अगरि हिकिड़े जज साहिब जेको आहे ई एक्यूटल माइंडेड हुन पंहिंजो ज़हन ठाहे छॾे त मूंखे जवाबदार खे बरी करणो आहे या फेवर ॾियणी आहे त पोइ उन क़िस्म जी शयूं खणी करे ऑर्डर में अच्छा ॾिसो जेका बि प्रोलॉन्ग लिटिगेशन हुजे थी उन में अदालत जो मूड ऐं बॉडी लैंग्वेज ख़बर पइजी वेंदी आहे पोइ तव्हां न लॻाई ट्रांसफर जी एप्लीकेशन त तव्हांखे जॾहिं शक हुयो त अदालत जज साहिब या एक्यूटल माइंड आहे माना हिन जेके बि थ्रू आउट हाणे रीसेंट जजमेंट्स ॾिनियूं आहिनि मूं बि स्टडी कई त उनमें सभिनी खे बरी कयो आहे त मीन वाइल तव्हांखे कोशिशि न कयो लीगल टीम तरफ़ां त न बाबा हितां ट्रांसफर कयूं था केस तव्हांजी फरमाइश ते ऐं दरख़्वास्त ते त ऑलरेडी हेॾे होॾे हलिया आहिनि केस 6 अदालतुनि में सिर्फ़ु इन ॻाल्हि ते असां कंहिं ते बि इल्ज़ाम नथा लॻाए सघूं त बैक डेट्स में जेके हुनजा ऑर्डर्स आहिनि हुननि में एक्यूट कयो वियो आहे हीउ ऑर्डर पढ़ण खां पोइ तव्हांखे जज साहिब जो ज़हन ख़बर पवंदो आहे त हू कहिड़े क़िस्म जो ज़हन रखी करे हुननि फ़ैसिलो ॾिनो आहे हुननि जो कंहिं तमामु बहितरीन अल्फाज़ लिखिया कंहिं जॻह ते त जज साहिब जो पहिरियां ज़हन ठहियलु हुयो बरी करण जो पोइ शायदि हुननि जेको आहे सो हुन ते पॉइंट्स गॾु करे ऑर्डर में लिखिया आहिनि त मां उमेद रखां थी हिन ते छो त हीअ अञा बि अपेक्स कोर्ट में चैलेंज थींदो अच्छा उमेर रुबाब असांजो प्रोग्राम आहे बिटर टुथ इहो ज़रूरु चवंदमि हिते त मुंहिंजे ख़्याल त लीगल शयूं जेके आहिनि उहे इनशाला अञा अपेक्स कोर्ट्स में डिस्कस थींदियूं ठीकु आहे हाणे लीगल खे टच नथा कयूं मुंहिंजो प्रोग्राम आहे बिटर ट्रुथ यानी कड़ो सच थोरो हाणे कड़े सच तरफ़ बि अचूं जेके अर्लियर डेज़ हुआ तव्हां जॾहिं कंपेन ड्राइव पे कई मुतालबो पे कयो तव्हां पंहिंजे इंसाफ़ जो त तव्हांखे ॾिठो वियो त घणा यू आर वेरी टिल टुवर्ड्स PTI रिजीम ऐं जेको एजाज शाह जी ॻाल्हि कनि था या ॿिया जेका इलीट हुया कोर में PTI जी रूलिंग इलीट में
तव्हांजी घणी वेझड़ाइप उन्हनि सां हुई, शायदि पॉलिटिकली विक्टिमाइज़ करणु चाहियो पिया अक्यूज़्ड खे? बिल्कुल भी ना, इहा ग़लति ॻाल्हि आहे। जेको बि चए थो हिनमहिल बि मां जेके इवन पाकिस्तान पीपल्स पार्टी जा जेके बि उहिदेदार आहिनि उन्हनि खे बि रिक्वेस्ट कयां थी, तव्हां अॻिते अचो, तव्हां हिन ते सियासत कयो, मुंहिंजे मथे ते हथु रखो, मूंखे इंसाफ़ ॾियारायो। जेके बि तव्हां ॾिसो, मुंहिंजो न कंहिं सियासी पार्टी सां को तालुक आहे। कल्ह बि मूं हिकिड़ी स्टेटमेंट ॾिनी, शायदि तव्हांजी नज़र में उहो गुज़री हुजे, त मुंहिंजो कंहिं न सियासी पार्टी सां को तालुक आहे, न मां कंहिंसां मुंहिंजी का पर्सनल मसइलो, न को ज़ाती मसइलो आहे। हाणे जेकॾहिं मुंहिंजो नारो आहे सरदारी निज़ाम जे ख़िलाफ़, जेकॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी हुन ज़िमरे में अचे थी त इन में हुननि खे बुरो न मञणु घुरिजे। जेकॾहिं हुननि खे इन शइ मां तकलीफ़ पहुचे थी कंहिं बि सियासी पार्टी खे, मुंहिंजे नारे मां, मुंहिंजे मंशूर मां, त पोइ उन्हनि खे घुरिजे त उन्हनि वॾेरनि, जागीरदारनि ऐं भोतारनि खे हिकिड़े साइड करे छॾनि, छो त मुंहिंजो जेको मक़सदु आहे उहो फ्यूडलिज़म जे ख़िलाफ़ आहे। त मां इहो चवंदमि त जेके तव्हांजो मक़सदु फ्यूडल लॉर्ड्स जे ख़िलाफ़ आहे, सरदारनि जे ख़िलाफ़। उमेर बाब, हिकिड़ी मूं अर्ज़ु कयां त तव्हांजे पंहिंजे वकीलनि एग्ज़िबिट कयो आहे अवामी अख़बार खे, उन में अदालती जेको रिकॉर्ड आहे एग्ज़िबिट थियल आहे उन में, त तव्हांजो वकील चयो पियो त छाकाणि त मुख़्तियार चांडियो पंहिंजे लोकेलिटी में पंहिंजे ट्राइब खे गैदर करण लाइ जदोजहद करे पियो, त सभिनी खे गॾु करे पावर शो करे, स्ट्रेंथ शो करे, इन जे करे बि दिस इज़ आल्सो सोर्स ऑफ एनिमिटी बिटवीन ट्राइबल चीफ्स एंड मुख़्तियार। न न बिल्कुलु, इहा मुंहिंजे ख़्याल जेके लीगल पॉइंट्स वकील साहब डिस्कस कनि, बहितर आहे त तव्हां वकील साहब सां डिस्कस करे वठो, भले उन्हनि खे तव्हां प्रोग्राम में वठी वठो। न, पर तव्हांजो वालिद साहब चाहे पियो त कम्युनिटी खे गैदर करे, हो लीड करे, पंहिंजे इशूज़ खे हल करे, लोकल जेके मसइला आहिनि। हिकिड़ो इहो बि एविडेंस आहे जेको हिन वाक़े जे महीनो पहिरियां अवामी आवाज़ न्यूज़ पेपर लॻायो आहे, जेको मुंहिंजे बाबा जो डिटेल्ड इंटरव्यू आहे। हुन में हू चवनि था त जनवरी महीने में, ईंदड़ महीने में असां हिकिड़ी माण्हुनि जी गॾिजाणी कंदासीं, हिकिड़ो माण्हुनि जो मेड़ाप गॾु कंदासीं, जंहिंमें भोतारनि वॾेरनि खे ॿुधाईंदासीं त अवामी जेका ताक़त आहे उहा ई सभु कुझु आहे। तव्हांजी सियासत बि इन आवाम सां आहे, तव्हांजी सरदारी बि इन आवाम सां आहे, त असां तव्हांजी सरदारी खे नथा मञूं। मुंहिंजे वालिद साहब क्लियरली उहो इंटरव्यू में चयो आहे, इहा ई वजह हुई त जनवरी महीने में, ॾिसो न, मुंहिंजे वालिद साहब चयो त जनवरी महीने में असां इहो पावर शो कंदासीं, ऐं जनवरी महीने में इहो वाक़ियो थियो आहे। त ख़ैर लीगल पॉइंट्स ते मुंहिंजे वकील साहब बहितर तव्हांखे इन इंटरव्यू खां अॻु इहो बि मेहर जा माण्हू, दादू जा माण्हू, कंबर शादात कोट जा चांडिया ऐं सीनियर तरीन जेके तव्हांजा मुक़दम ऐं रईस बि आहिनि चांडियनि जा, उहे इहो चवनि था, हाणे छाकाणि त सोशल मीडिया जो दौरु आहे, त पहिरियों मुख़्तियार ऐं तव्हांजो चाचो या तव्हांजो ॾाॾो इन्हनि सरदार जा तमामु ब्लू आइड हूंदा हुआ, पोइ आख़िर छा वजह थी अलॻि थिया? बिल्कुलु, मां इहो कई मरतबा मीडिया ते चई चुकी आहियां त कंहिंसां अगरि तव्हां गॾु हलंदा आहियो न, तॾहिं तव्हांखे हुनजे किरदार जी ख़बर पवंदी आहे। मुंहिंजो वालिद साहब बिल्कुलु हिननि सां गॾु हलियो, ऐं इहा शइ मां एडमिट करे चुकी आहियां, हिनमहिल बि एडमिट कयां थी। ऐं जॾहिं हुननि खे हुननि जे किरदार जी ख़बर पई त सरदार चांडियो पाण में इन शइ जो शायदि गवाह हुजे, अगरि हुन में हुनजो ज़मीर ज़िंदा हुजे, त मुंहिंजे वालिद साहब हुन खां सवाल कया कई मरतबा, त माण्हुनि जा जेके तव्हां बाहिस थी करे फ़ैसिला कयो था, तव्हां न कयो। इहा ई शइ सरदार चांडियो खे बुरी लॻी त तव्हां मुंहिंजो राज थी करे तव्हां मूंखां सवाल छो था कयो। पर बाबा मुंहिंजो पढ़ियो लिखियल इंसान हुया, बाबा सां असां हिकिड़ो दफ़ो पाण बि हिन ते डिस्कस कयोसीं। बाबा जा लफ़्ज़ उहे अॼु बि मुंहिंजे कननि में गुंजनि था त अलाह साईं असांखे जेको आहे सो हिनमहिल शऊर ॾिनो आहे त असां हक़ ऐं सच जे साइड बीह सघूं। त पोइ जेकॾहिं मां हिनमहिल सरदारनि जे ज़ुल्म खे चैलेंज न कंदुमि त ख़ुदा जी ज़ात मूंखां हिसाब वठण वारी आहे। ऐं बींग हुसैनी असां यकीन रखूं था त ज़िंदगी जो इख़्तिताम अगरि मौत ते आहे त हुनजो बहितरीनु इंतिखाब शहादत, त छो न असां कंहिं ज़ालिम खे, कंहिं फासिक खे जेको आहे सो एक्सपोज़ करे मरूं। उमेर बाब, तव्हांजो इहो मौक़ुफ़ आहे, सरदार साहब बि लाइन ते आहिनि, ॿुधनि बि था, उन खां बाद में जो काउंटर स्टेटमेंट बि ईंदी ज़ाहिर आहे। पर आम तासुर इहो आहे त जेको ॿिन्ही सरदारनि ऐं तव्हांजे वालिद ऐं ॾाॾे में जेको झेड़े जो सबबु हुयो, उहो कुझु ॿ टे कम हुया या हिसेदारी हुई, कंहिं हिंदू जी ज़मीन हुई, ॿिया के मामला हुया। ही वरी चवनि था त असां हिनखे झलियोसीं त तव्हां इहे ॾुआरनि ते हथु न रखियो, इलाइक़े खे तंग न कयो, इन ते ई नाराज़ थियो, बग़ावत जो अलम बुलंद कई। अच्छा, उहो कहिड़े इलाइक़े में हिननि जो? जेकॾहिं ईअं बि थिए थो, जेकॾहिं हिकिड़े मिंट लाइ सरदार चांडियो जी इन स्टेटमेंट ते असां मतिलबु हा बि चऊं त पोइ त हीअ एनिमिटी पाण पिया था पंहिंजो असां सां ज़ाहिर कनि न। पोइ त हीअ मोटिव असांजो क्लियर करे विया त हिननि जो असां सां मसइलो आहे। त हीअ त असांखे कानूननि में जेको आहे हीअ रिकॉर्डिंग ज़रूरु रखिजो प्रोग्राम जी, असांखे कमु ईंदी कोर्ट में न। मिसाल हे आम सफ़ा तासुर आहे, माना चांडिया जेके वीडियोज़ ठाहिनि था या उतां जा लोकल माण्हू, ऐं तव्हां पाण इहो तालुक़ु इस्टेब्लिश कयो आहे त मुंहिंजो बाबा ऐं ॾाॾो हिननि सां गॾु हुयो, ऐं बाद में जॾहिं फ़ैसिला सही न पिया थियनि, हाणे तव्हांजो मौक़ुफ़ आहे, तव्हां पाण इस्टेब्लिश कयो था तालुक़दारी। ईअं ई हू चवनि था त असां हिननि खे ॾोहनि को झलियो, बाबा ॾोहारनि जो साथ न ॾियो, असां ख़ानदानी सरदार आहियूं, असांजो नालो ख़राबु थिए थो।
त पोइ हिननि खे लाइसेंस मिली वियो त तव्हां क़तल करायो कंहिंखे, रियासत जी तरफ़ खां हिननि खे लाइसेंस मिलियो त केरु हिननि जे मुताबिक़ चलो केरु को ग़लति कमु करे पियो त पोइ हीअ पंहिंजे राज्य जे माण्हुनि खे क़तल कराईंदा अगरि हुननि खे उहो रोकींदा त। अच्छा, हिकिड़ी ॿी हाणे तव्हांजी कल्ह खां वठी हिकिड़ी ग्रीवेंस पब्लिक थियल आहे त तव्हांखे इशारा मिलिया आहिनि या तव्हांखे इंफॉर्मेशन शेयर थी आहे त हीअ तव्हांखे माराइणु चाहिनि था, हीअ मतिलबु जेको बि हुजे जेको तव्हांजो फरीक़ आहे अक्सर थींदो आहे त कन्विक्शन खां पोइ थ्रेट अलर्ट जारी थींदो आहे या सीरियस थींदी आहे धमकी, उहा बरी थियण खां पोइ त माण्हू मुंहिंजे ख़्याल में लेट इट गो वारी पॉलिसी ते हूंदा, पोइ इहा तव्हांखे छो सेल्फ फियर्ड आहे इहो? बिल्कुलु, असल में मां इहो ई चवां थी त हिननि खे लाइसेंस जेको मिलियो आहे त हीअ इन मगी में आहिनि त हीअ निज़ाम ही सिस्टम असां वॾेरनि जे सरदारनि जे साम्हूं कुझु बि न आहे। शायदि हिन सिस्टम खे पंहिंजी जुती जे बराबरि सम्झनि था ऐं मां सम्झां थी त हिते हिन सिस्टम में मूंखे को अहिड़ो गैरतमंद शख़्स नज़र नथो अचे जेको अची करे हिननि खां हिसाब वठे, हिननि जी गिची में हथु विझे। पर वरी बि उमेदु रखां थी त अदालतूं ई प्लेटफॉर्म आहिनि ऐं उमेदु रखूं था त अदालतूं हिन जो तदारक ज़रूरु कंदियूं। हिननि खे असल में हिकिड़ो क्लीन चिट जेका मिली आहे उन में हुननि जो दिमाग़ ख़राबु आहे, हुन दिमाग़ ख़राब में हू चाहिनि था त क्लीन चिट उमेर रुबाब सीएम ऐं ज़रदारी साहब त न ॾिनी आहे न, अदालत ॾिनी आहे जंहिं ते तव्हांजो वेस आहे मुंहिंजो वेस आहे। जी यकीनन, ॾिसो अदालत जी तरफ़ खां जेको मिली आहे, तव्हां पाण भला हिकिड़े मिंट लाइ कंहिं वकील साहिबान खे विहारियो त करे डिस्कशन कयूं त असांजो अदालती निज़ाम केतिरो हिन में आज़ादु आहे। ही उहो केस अथव जेको जंहिंमें आईजी सिंध पुलिस अची करे चए थो त हिते सियासी पोस्टिंग आहिनि, हिते मां जेके पोस्टिंग्स आहिनि उन्हनि खे रोके नथो सघां। हिते ॿिन्हिनि ज़िलनि में एसएसपी जेके आहिनि उहे सियासी तरीक़े सां अपॉइंट थियल आहिनि, हिन में 5 एसएचओ जेके आहिनि उहे सियासी तरीक़े सां अपॉइंट थियल आहिनि। त पोइ उन दौरान तव्हां कीअं था उमेदु रखो त हुन में इन्वेस्टिगेशन कीअं थी हूंदी, उन दौरान तव्हां कीअं था उमेदु रखो त हिन में प्रॉपर सबूत गॾु थिया हूंदा या उहे सबूत मिटाइण जी कोशिशि न कई वई हूंदी। जेकॾहिं तव्हां हिकिड़े मिंट लाइ कसम खणी करे केरु मूंसां ॻाल्हि करे त असांजो सिस्टम बिल्कुलु आज़ादु आहे, करप्शन खां आज़ादु आहे, पोइ असां चऊं था त हुननि जी क्लीन चिट इहो ई सिस्टम तव्हांजो एग्ज़िस्ट करे थो अपर कोर्ट्स में, हायर कोर्ट्स में, सुप्रीम कोर्ट्स में, जिते किथे मैनेज थियनि थियूं शयूं। पोइ हाणे इन तासुर खे तव्हां कीअं एलिमिनेट कंदो, कहिड़ी उमेद सां वेंदो आहे प्लेटफॉर्म ते? बिल्कुलु हर मां पहिरियां बि चयो आहे त 5 ई आङुरियूं जेके आहिनि उहे बराबरि न आहिनि। उमेदु रखूं था त हिन केस जे फ़ैसिले ते रिव्यू थींदो ऐं नज़रसानी करे इन में जेके तक़ाज़ाऊं उहे पूरियूं करे, छो त डायरेक्ट एविडेंस मौजूदु आहे। एविडेंस मौजूदु न हुजनि हा पोइ असां चऊं था त असां साबित न करे सघूं, पर असांखे हर हिकु जवाबदार जे ख़िलाफ़ डायरेक्ट एविडेंस आहिनि। इंशाल्लाह उमेदु रखूं था त अपेक्स कोर्ट जेके आहिनि हक़ ऐं सच। अच्छा, मुंहिंजो लास्ट क्वेश्चन आहे उमेर रुबाब तव्हां खां त आम जेके नंढी नंढियूं पार्टियूं आहिनि, सियासी समाजी कौम मज़दूरियूं, उन्हनि जा लीडर जॾहिं नंढे वॾे केस मां बरी थींदा आहिनि या का नंढड़ी हिकिड़ी ख़ुशी मिलंदी आहे त उन्हनि जा फॉलोअर्स बि जशन कंदा आहिनि। पोइ जशन जा तरीक़ा अलॻि अलॻि हूंदा आहिनि। कंहिं इलाइक़े में घोट जी शादी थींदी आहे उते बि एरियल फायरिंग थींदी आहे। हिन में जेका फायरिंग थी ऐं उनखां पोइ उन्हनि जे मथां एफआईआर दाख़िल थियणु ऐं सरदार जो उनखे दड़का ॾियणु, इन अमल खे कीअं पिया ॾिसो? इनखे त साराईंदो अञा ताईं नाराज़गी आहे तव्हांजी इन अमल ते? सयाम दहशतगर्दी आहे, सयाम गुंडागर्दी आहे। सेक्शन 144 लागू हुयो। ॾिसो हू जेकॾहिं ख़ुशी मल्हाइनि पिया त हिननि खे इहा ख़बर ज़रूरु हुअणु घुरिजे त सेक्शन 144 जो मतिलबु आहे छा। हू पंहिंजे वकील साहिबान खां या पंहिंजे जेको आहे सो पढ़ियल लिखियल तबिके खां इहो बि पुछनि हा त हीअ बिल्कुलु जेका आहे कानून जी हिकिड़ी वायोलेशन आहे, भञकड़ी आहे। इन में हुयो सरदार बराए रास्त हिन ते पॉइंट ऑफ व्यू इहो आहे। उन खां अलावा तव्हां ॾिसो त इन शइ मां हिननि जी जेका गुंडागर्दी आहे वाज़े थिए थी, हिननि जी बदमाशी वाज़े थिए थी त हीअ केतिरे क़िस्म जा बदमाश कहिड़े माइंड सेट जा वॾेरा आहिनि जेके आज़ादु थियण खां पोइ पर उमेर रुबाब उहा वीडियो ॾिठी जेको पाण हे सरदार तव्हांजे ट्राइब जो, तव्हांजो त न, तव्हां अलॻि आहे। खणी करे जश्न मल्हाईंदासीं न, हे जेको सरदार चांडियो साहिब झले पियो गनमैननि खे या उन राज खे, उन अमल खे कीअं पिया ॾिसो? मां बिल्कुलु हिन जी जॾहिं फॉरेंसिक थी ऐं कंफर्म थियो त हीअ एआई वीडियो न आहे त पोइ हुन ते कमेंट कंदो। ओके, ऐं जेका सरकार एफआईआर दाख़िल कई आहे उहो त चङो अमल आहे या प्रेशर हुयो? असां चाहियूं था, बिल्कुलु असां चाहियूं था त बग़ैर प्रेशर जे बि हक़ ऐं सच थियणु घुरिजे। असां चाहियूं था त कानून जी बालादस्ती हुअणु घुरिजे। असां चाहियूं था असांजा इदारा जेके आहिनि उहे एक्टिवली कमु कनि ऐं ज़ुल्म जी रोकथाम कराइनि। अच्छा, तव्हां जहिड़ा जेके बि कैरेक्टर्स हूंदा आहिनि मुआशिरे में, उहे ज़ाहिरा लीड कंदा आहिनि माण्हुनि खे ऐं पंहिंजो हिकिड़ो विजन रखंदा आहिनि। सम्झो था त मुस्तक़बिल में का ऑफर थी सघे थी पीपुल्स पार्टी मां या ॿी का मुख़ालिफ़ जमायत हुजे पीपुल्स पार्टी जी? मुंहिंजो मक़सदु फ़क़ति इंसाफ़ आहे हिन महिल। ऐं बाक़ी रही ॻाल्हि जेका आउट ऑफ कोर्ट असांजी सरदारी निज़ाम जे ख़िलाफ़ जिदोजहद आहे त इन जिदोजहद में जेको बि गॾु बीहंदो मोस्ट वेलकम।
वॾी महिरबानी तव्हांजे क़ीमती वक़्त जी, तव्हां डिटेल ॻाल्हायो, थैंक यू सो मच। ऐं हिन प्रोग्राम में नाज़रीन असां सां गॾु सरदार ख़ान चांडियो साहब बि आहिनि। हिते वठूं था ब्रेक खां पोइ सरदार ख़ान चांडियो साहब खे ॿुधंदासीं ऐं उमेर रुबाब बि असां सां लाइन ते मौजूदु रहंदी। वेलकम बैक नाज़रीन। ब्रेक खां पोइ असां ॻाल्हि ॿोल कंदासीं सरदार ख़ान चांडियो साहब सां, जेको असां सां गॾु लाइन ते मौजूदु हुयो प्रोग्राम में। गॾोगॾु उमेर रुबाब जी तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी। हाणे पुछूं था सरदार साहब खां त फ़ैसिलो बि अची वियो ऐं तासुर इहो पियो ॾिनो वियो त जेका मुदई धुर आहे, ख़ासि तौर ते उमेर रुबाब या जेको केस जो फ़रियादी आहे, जॾहिं बि उन्हनि सां मीडिया टॉक थींदी रही आहे त हुननि हमेशह इहो चयो त असांजो अदालतुनि ते वेसा आहे। मूं हिन प्रोग्राम में उमेर रुबाब खां पुछियो त जंहिं ॾींहुं केस जो फ़ैसिलो महफ़ूज़ थियो उन ॾींहुं जी बि मीडिया टॉक तव्हांजी रिकॉर्ड ते पयल आहे, तव्हांजो अदालत ते फुल असांखे यकीन आहे। पोइ यकीन कहिड़े क़िस्म जा, माना तव्हांजे हक़ में फ़ैसिलो अचे त उहो यकीन आहे, ऐं जेको ॿियो अचे त उहो मेरिट न आहे, उहो पसंदि नापसंदि आहे। ऐं उमेर रुबाब हिकिड़ो ॿियो बि इल्ज़ाम लॻायो आहे त सरदार ख़ान चांडे जी ज़िद हुई त असां ॿिनि भाइरनि खे अक्यूट न कयो, बरी न कयो, पर मुंहिंजी सॼी टीम खे कयो। इन में केतिरी सदाकत आहे। ऐं अदालतूं कॾहिं खां ज़िद ते हलणु शुरू थियूं आहिनि। ज़ाहिर आहे हिकिड़ो फ़ैसिलो थियो आहे ऐं अदालत फ़ैसिलो कयो आहे, उनजो हिकिड़ो लीगल तरीक़ेकार आहे। तव्हां वटि रेमेडी हूंदी आहे, तव्हां अपीलेट फोरम ते वञी पंहिंजे केस खे ॿीहर प्लीड करे साबित कयो। ॾोहो को नथो थिए त सुप्रीम कोर्ट ताईं वञो, हाई कोर्ट खां पोइ। हिन वक़्तु असां सां गॾु सरदार ख़ान चांडियो साहब आहे। सरदार साहब महिरबानी तव्हांजी टाइम ॾिनो तव्हां। लॻे ईअं पियो त केस जो जॾहिं फ़ैसिलो ईंदो त तव्हांजी बि जान आजी थींदी ऐं मेरिट थींदो, हक़ सच थींदो, चाहे तव्हांखे सज़ा अचे बि अदालतुनि जो सवाबदीद हुयो, चाहे तव्हां बरी थिया आहियो बि अदालत जे सवाबदी ते थिया आहियो, त पोइ ई आख़िर बहस ख़तमु छो न पई थिए, मुदई मुतमिन छो न पियो थिए? तव्हांजी वॾी महिरबानी साईं। जीअं तव्हां ॻाल्हि कई त कोर्ट जे ज़रिए इहा शइ क्लियर थी। तव्हांखे हूंदो त पहिरें ॾींहुं जॾहिं इहो इंसिडेंट थियो त मां हिकिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस कई, उन में मां इहा शइ पहिरें ॾींहुं चई त बाबा असां बेगुनाह आहियूं ऐं असांखे हिन केसनि में लोड़ियो थो वञे, छिकियो थो वञे। अहिड़ी ॻाल्हि कतन कान हुई जेका हे अधी हर पंहिंजे फोरम ते वेही चवे थी त साईं फिलाणो सुबंदार काउंसल ही, फिलान ही, पीरी, हीअ घटि वधि ॻाल्हाइण, इहो तासुर सिर्फ़ु उन्हनि खे हिकिड़ी पब्लिसिटी जो तरीक़ेकार पंहिंजो हुननि रखियो हो, मूंखे इन्वॉल्व करे या मुंहिंजे भाउ खे इन्वॉल्व करे। तव्हां पाण ईंदड़ वेंदड़ आहियो, शहरनि में घुमो था, अचो था, तव्हां मूंखे ॿुधायो त हिकिड़ो माण्हू जेको सुबुह जो 9 बजे हैदराबाद ऐं टंडे मोहम्मद ख़ान वञण वियो आहे त उन खे बि उतां 1.5 कलाक लॻो आहे। त सुबुह जो 9 बजे मेड़ में ॾोह करे 11:15 बजे उहो टंडे मोहम्मद ख़ान में मौजूदु थी सघे थो, या त तव्हां लॉजिकली ॻाल्हि थी थिए। अदी वारनि जे जेके पहिरों त अदी खे इहा बि ख़बर कोन हुई त केस छा हो, कीअं थियो। करण वारो न अदी पाण चशमदीद गवाह आहे उन हंध जी, न अदी जो जेको चाचो आहे जंहिं केस दाख़िल कयो आहे उहो चशमदीद गवाह आहे, न ई उन केस में जेके 2 शाहिद आहिनि उहे चशमदीद गवाह। उहे जेके चशमदीद गवाह उन केस जा हुया, उन चशमदीद गवाहनि खे हिननि पाण पंहिंजी रिटन पने सां गिव अप कयो हो त बाबा इहे पंहिंजी शाहिदी न ॾियनि। उहा त पाण करे चुका आहिनि, उन शइ में पाण क्लियर आहिनि। जेके ॻाल्हि पंहिंजी मां खणी चवां त बाबा FIR सुबुह जो तव्हां इंसिडेंट थियो, जंहिं ॾींहुं 17 तारीख़ जा इंसिडेंट थियो, 17 तारीख़ जी इंसिडेंट में जेसि ताईं असांजे नाला इंक्लूड कया विया आहिनि या मतिलबु 17-18 कलाकनि खां पोइ सलाह सबूब करे ॿियनि माण्हुनि सां, कुझु माण्हू जेके मुल्क खां ॿाहिरि आहे उन्हनि सां इन्हनि सलाह करे ऐं हिकिड़ो असांजो नालो उन्हनि में विधो वियो, उहो त ज़ाहिर ॻाल्हि आहे। तव्हां पाण सोचियो था, तव्हां बि दुनिया में उथो वियो था, तव्हां जेॾी महिल ॾोह थींदो आहे त माण्हू उन महिल ॿुधाईंदो आहे न फिलाणा ॾोह करे आहे या फिलाणनि असांजो ॾियणु एतिरो अखियुनि ॾिठी शाहिदी आहे हिननि जी, त उन महिल हिननि खे चवणु खपे त बाबा फिलाणे जेको माण्हू अचे असांजे घर में हे करे विया। उहा शइ उन महिल छो न पिया चवनि? या जेको असांजो साईं अदी जो चाचो धकी थियो हो, त उहो धकी 8-5-7 कलाक जीअरो हो,
ॿुधे पियो ॻाल्हाए पियो त उहो छो न पियो चवे त बाबा बुरहान खान हीअं अचे गाॾी लाइ शीशो लाहे चई त फलाणा खान वञी हिनखे मारियो इहा शइ उन महिल इन्हनि कुझु बि कोन कयो सरदार साहब तव्हांजो वॾो नालो आहे हेॾे वॾे ट्राइब जा सरदार आहियो नवाब आहियो तव्हांजे वालिद साहब जा फ़ैसिला मशहूरु आहिनि सभु कुझु हैंडल करे वेंदा हीउ केस तव्हां खां मिस हैंडल कीअं थियो दादा मिस हैंडल जी ॻाल्हि ई कान्हे न बाबा जॾहिं हू मुंहिंजे मथां आङुर था खणनि त तव्हां असांखे मारायो आहे तूं मारायो आहे तुंहिंजे भाउ मारायो आहे फलाणे धमकी ॾिनी आहे त मां त हिकिड़ो त मूंखे अक्यूज़ था कनि हिन में मिस हैंडलिंग कहिड़ी आहे न पोइ अक्यूज़ थियो त आख़िर सोर्स ऑफ कन्फ्लिक्ट त हूंदो न मुख़्तियार तव्हांजे वेझो रहियो आहे उनजो वालिद यानी उमेर रुबाब जो ॾाॾो तव्हांजे वेझो रहियो आहे पोइ आख़िर कहिड़ी अहिड़ी मामला पैदा थिया जो दूरियूं थियूं एतिरी ॻाल्हि छा आहे त इहो ख़ानदान हिते असांजे मेहर जे इलाइक़े सॼे में हिकिड़ो ड्रग हैंडलिंग कंदा हुआ उहा दुनिया खे ख़बर आहे कंहिंखां लिकल कान्हे तव्हां यूट्यूब्स ते वेंदव या तव्हां गूगल कंदव सर्च कंदव तॾहिं बि हिते मेहर जे शहर में हाणे बि कुझु साल साल ॿ अॻु में मायूं पंहिंजे ॿारनि जे हिसाब में पिटींदी पियूं वठनि पाण अदी जे नाले अदी जे फैमिली जे नाले चवंदा पिया वठनि इहो कहिड़ी असां पहिरें ॾींहं खां वठी इहा शइ जेका असांजी हिते हुई जेका ज़ाहिर थियण खां बाद इहा मना करण ते असां ख़राब थी था वञूं मां इहा ई उमेर रुबाब लाइन ते आहे मां इहा ई ॻाल्हि कई त तव्हांजे वालिद ऐं ॾाॾे खे सरदारनि इन बुरे कमनि खां झलियो त पोइ हू बग़ावत जो अलम बकोल तव्हांजे बुलंद करे कठ कोठाइण जी कोशिशि कयूं जनवरी में वॾो इज्तमा थींदो ऐं असां पंहिंजे माण्हुनि जी मालिकी कंदासीं राज भाग खां निकिरंदासीं ऐं हीअ चए पई त मुंहिंजे वालिद जो इख़्तिलाफ़ सरदार ख़ान सां इन ते हुयो त हू ग़लति फ़ैसिला कंदो हुयो सरदार ख़ान कहिड़ो ग़लति फ़ैसिलो अॼु ताईं सरदार ख़ान कयो आहे मुंहिंजा बाबा साईं अदी रुगो इहो ॿुधाइनि त हिननि जेको तुमनदार काउंसिल जी ॻाल्हि कयूं जेको सरपरस्त आला हो तुमनदार काउंसिल ठारो ख़ान उन पाण प्रेस कॉन्फ्रेंस करे इहा शइ क्लियर कई त बाबा असां का बि हिन शइ में कोन आहे ग़लति बयानी था कनि पंहिंजी रुगो हिकिड़ो पाण खे पब्लिसिटी स्टैंड ठाहिण जो कोशिशि कई थी वञे ॿियो छा आहे सरदार साहब तव्हां इन ॻाल्हि जी तस्दीक या तरदीद कंदा आहियो मीडिया ते या सोशल मीडिया ते त तव्हां सां वेझा त हुया इहे न हुया बाबा मुंहिंजा वेझा छा मुंहिंजा सभु बचा आहिनि ॿाहिरां मुंहिंजा इहा कहिड़ी ॻाल्हि आहे पोइ आख़िर दूरियूं छो पैदा थियूं कहिड़ो सोर्स ऑफ कन्फ्लिक्ट छा थियो इहो पुछण था चाहियूं तव्हां मां तव्हांखे क्लियरली चवां थो त बाबा कंहिं शइ खे मना करण ते पोइ ग़लति फ़ैसिला करणु दो नंबरियूं करणु हिन जो चाचो जेको हिन महिल मुंहिंजे मथां FIR कई अथई उन वचे मेहर शहर में ज़मीनुनि ते कब्ज़ा शुरू कयूं असांजे नाले खे इस्तेमालु कनि पिया इन अदी असांजी जेका हिन महिल चए थी हिन जो जेको चाचो जेको फरियादी आहे शहर जी औकाफ़ खाते जी ज़मीन पुलिस लाइन जी ज़मीन तव्हांजी एंटी करप्शन मौजूदु आहे जेके भला ॾिसो मां सरदार ख़ान पंहिंजी ज़मीन जो हिननि जी पंहिंजा खाता हिन पंहिंजे इन चाचे साहब ठाहिया त उहे त क्लियर थी वई न बाबा त हे ग़लति खाता थियल आहिनि इन्हनि शयुनि खां असां हिननि खे मना करण ते असां ख़राब थी वियासीं सरदार साहब मां उमेर रुबाब खां हिन प्रोग्राम में ॿुधे थी तव्हांखे मां सवाल कयोमांसि त जीअं ई इहे शुरूआती ॾींहं हुआ केस खे लीड करण जा त उमेर रुबाब इस्लामाबाद में वञी जेको आहे डेरा ॼमाया पंहिंजा ऐं उन वक़्तु जेको एजाज़ हुयो चौधरी इंटर मिनिस्टर उन सां मिलणु ऐं PTI जी इलीट कोर्स सां मिलणु पोइ छा तव्हांखे पॉलिटिकली विक्टिमाइज़ करण जी कोशिशि कई पई वञे उन वक़्तु बिल्कुलु मां तव्हांखे इन महिल चवां थो त दादू ज़िलो आहे दादू ज़िले में असांजे कम्युनिटी जो हिकिड़ो रोल रहियो आहे सियासत में हिन 3 इलेक्शन में अलाह जी महिरबानी सां पीपल्स पार्टी जी फतह थी आहे इन एरिया में उहो ज़ाहिर आहे इहा शइ इन्हनि खे नथी तव्हां पाण सोचो जंहिंसां मुंहिंजो सियासी मुखालिफ़ जंहिंसां मुंहिंजी सियासत में मुखालिफ़ हुजे ईअं खणी मां ईअं चवां त पाकिस्तान पीपल्स पार्टी जा दोस्त हुजनि या सियासी मुखालिफ़तूं हिकु ॿी सां जंहिं कयो उन्हनि सां इहो ॿुधाए अदी त उन्हनि जी फ्रंट सीट ते मूं त सरदारी निज़ाम खां त हे हो था चवंदासीं सरदारी निज़ाम जे असां ख़िलाफ़ आहियूं
त पोइ हिन जो जेको भाव पाण जो जीअं चवंदा आहिनि असां त चवंदा आहियूं त जीअं कापियल तुमंदार पाण खे सॾण वारो, उहो माण्हू इन लियाकत जतोई साहिब जी फ्रंट सीट ते छो आहे, गाॾी में घुमंदो छो थो वठे? तव्हां इहो मूंखे ॿुधायो, पुलिस इंस्पेक्टर ASI थी ऐं सियासत कंदो थो वठे, हलो ठीकु, अलाह ख़ुशि करे। जेको मुखालिफ़ असांजे ज़िले जा आहिनि उहे जेके असांजो हिकिड़ो सियासी मुखालिफ़ थी आहे पंहिंजे ज़िले में कंहिं बि दोस्त सां, त उहो दोस्त 24 कलाक हिननि जे घर में आहे, उनखे पंहिंजे घर में घुराए ऐं पटका था ॿधाइनि। इहा सिधी ॻाल्हि आहे न, इन में का लिकल ॻाल्हि त कान्हे। सरदार साहब, हिकु ॿियो बि इल्ज़ाम आहे त सरदार ख़ान चांडे ज़िद कयो ऐं फरमाइश कई त असां ॿिनि भाइरनि खे न पर समूरी टीम खे एक्यूट कयो वञे। कंहिंसां ज़िद कई तव्हां? तव्हां उहो पुछोसि बाबा, मूंखे त ख़बर कोन्हे। मूंखे को पुछा कंदो त उन महिल बि मां चवंदुमि बाबा कोर्ट जे जज साहिबनि खां वञी पुछा कयो, असांखे कहिड़ी ख़बर त छा ॻाल्हायूं। अच्छा, सम्झो था जेके क़बाइली झेड़ा हलनि था सिंध में, महर जतोई तकरार आहे, तेगाणनि जा ॿियनि सां आहिनि, जखाणनि जा भयनि सां आहिनि, माना को अहिड़ो ज़िलो न आहे जिते इहा बाहि नथी भरे। ऐं हाणे तव्हांजी सरकार अखपटी आहे, राजूणा थियनि था, सरेंडर थियनि था, त एॾो प्रोटोकॉल कंहिं ॿिए विक्टम खे न मिलियो आहे। घर मां 4-4, 5-5 लाश निकिता आहिनि ऐं ख़ासि तौर ते ताज़ो जेको घोट जेको शिकारपुर में उनजो भाउ उनजो ॿियो माण्हू इहे शहीद कया विया इन क़बाइली झेड़नि में, त उमेर रुबाब खे जेको प्रोटोकॉल आहे या सिक्योरिटी आहे, तव्हां एतिरी लेवल जी थ्रेट अलर्ट हिन जे लाइ रखी वेठा आहियो छा? मुंहिंजा साईं, तव्हांखे मां हिकिड़ो अर्ज़ु रखां, सॼे पाकिस्तान में नुक़सान माण्हुनि जा थिया आहिनि न मुंहिंजा पा, घणनि ई माण्हुनि जा थिया आहिनि, वॾनि माण्हुनि जा बि थिया आहिनि, नंढनि माण्हुनि जा बि थिया आहिनि, ग़रीब गुरबे जा बि थिया आहिनि। पोइ त सभिनि खे इहा शइ करणु खपे। हिन अदी खे ॿुधायो त इन 8 सालनि में दादा कंहिं दरवाज़े ते खड़काए चयो त बाबा मां तूं फलाणी तोखे हीअं कंदासीं, बंदूक खणी कंहिं 8 सालनि में कंहिं दरवाज़े ते बि ठकाओ कयो, हिकु माण्हू खे थ्रेट। अच्छा, काल खां वरी उमेर रुबाब लाइन ते आहे, तव्हांखे ॿुधे बि अथी, चए पई त काल खां मुंहिंजा ज़रिया, मुंहिंजा इन्फॉर्मर या मूंखे ख़बरूं अचनि पियूं त हाणे मुंहिंजी जान जे कढ पिया आहिनि, मूंखे माराईंदा। सच आहे इहो न? अदा हाणे अदी खे मां हिन 8 सालनि में हर शइ जी ख़बर पए पई, निंड में जागनि था। तव्हां पुछो त बाबा 17 माण्हू जेके हिन जे ॾाॾे क़तल कया, 16 माण्हुनि जा लाश साड़ियऊं, उहे कंहिं साड़िया? उहे त अॼु जी ॻाल्हि कान्हे, अॼु खां 20 साल 25-30 साल अॻे जी ॻाल्हि। उहे काॾे विया? उन लाशनि खे जो साइण सां छा मिलियुनि? अच्छा, मां उमेर रुबाब खां पुछो सवाल तव्हांजी मौजूदगी में त अक्सर कन्विक्शन खां पोइ थ्रेट लेवल सीरियस हूंदो आहे, माना माण्हू सज़ा में अचे या सरदार ॿधिजे त पोइ राज कावड़ में अचे। हे त बरी थिया आहिनि, तो तव्हांखे त रिलैक्स थियणु घुरिजे त बाबा ठीकु आहे, हाणे अदालतुनि में ॾिसंदासीं ॿीहर। त हिन जी आख़िर इंफॉर्मेशन सोर्स कहिड़ी आहे जो तव्हांजूं प्राइवेट ऐं सीक्रेट मीटिंग्स मारण जूं उमेर रुबाब खे लीक थियनि थियूं? अदा ख़बर पाण खे हूंदी ॿुधाए न। मां जी न्याणी आहे, मां हिन अदी खे पहिरें ॾींहं खां इन लिहाज़ खां ॾिठो आहे, पर हिननि खे जे ॻाल्हाईंदासीं त साम्हूं बदतमीज़ी सां ॻाल्हाइण शुरू कंदियूं, तंहिं करे चवंदा बाबा पंहिंजो ॼाणनि पाण वञी करे। अच्छा, हाणे इन जो आख़िर हल तव्हांजी नज़र में छा आहे? तव्हां बरी बि थी विया, अदालत फ़ैसिलो बि न, हाणे ज़ाहिर आहे हाई कोर्ट वेंदा, रेमेडी पंहिंजी अवेल कंदा। ॿियो तव्हांजा मोज़िज़ीन जेके आहिनि पंहिंजे ट्राइब में, मुक़दम रईस वॾेरा, को अहिड़ो हिननि जो वेझो न आहे जेको हिनखे विहारे ऐं मसइले खे हल तरफ़ वठी वञे? ॾिसो दादा, मां पहिरें ॾींहुं मुंहिंजी हिन महिल इज़त खे, मुंहिंजे नाले खे 8 सालनि ताईं हिननि मलाइन कयो आहे। ठीकु आहे? पोइ तव्हां डैमेजिस में वेंदा? डैमेजिस में बरियत खां पोइ मां थोरो ॿुधो मुंहिंजी ॻाल्हि सां, मां वञण खां डैमेजिस में छो नथो वञी सघां? हिन महिल बि मां कोर्ट मूंखे आजो कयो आहे, को कंहिं जे महिरबानी ते कोन थियो। मुंहिंजे हिन महिल बि हिननि वटि फोरम आहे, हाई कोर्ट, बिस्मिल्लाह वञनि हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट। अॻु में बि इहो केस सुप्रीम कोर्ट ई वापसि मोकिलियो, एटीसी बि वापसि कयो, कलम रिमूव करे। हा, हिन कलम रिमूव करे न दा, असां पंहिंजे जेको असांखे हिन केस में हाई कोर्ट विधो हो, छो जो असां हिन केस में
आझा थियल पुलिस इन्वेस्टिगेशन में आझा थियल आहियूं, जो सबूत मौजूदु आहे। मुंहिंजो भाउ जिते मौजूदु हो उहो उन में असांखे लेट ऑफ कयो वियो। उन खां बाद असांखे हे असांजे ख़िलाफ़ विया हाई कोर्ट में इहो चवंदसीं असांखे ॿुधो कोन वियो आहे, असांखे हिननि कोर्ट असांखे इन केस में इन्वॉल्व कयो। बाबा तव्हां अडक कयो, तव्हां जेको आहे सो वञी इहो केस हले। असां सुप्रीम कोर्ट वियासीं। सुप्रीम कोर्ट में इहो डिसाइड थियो, हिननि इहो उते चयो त साईं सभु सुप्रीम कोर्ट में इहा शइ थी, ऑर्डर लिखियल आहे त बाबा असांखे ॿुधो न कोन वियो आहे, तंहिंजे करे असांखे ॿीहर ॿुधो वञे। उन जज साहब असांखे उतां मोकिलियो त बाबा सुप्रीम कोर्ट जे ट्रिपल बेंच त तव्हां वञो ॿीहर वञी इन केस खे ॿुधो वञो। ॿीहर ॿुधो, अल्हम्दुलिल्लाह ॿीहर ॿुधो, केस हलियो, जेको बि थियो असां आझा थी आयासीं। हिन महिल असां इन शइ खां आझा आहियूं। तव्हां इहो सम्झो था थिए इंडिविजुअली सिर्फ़ु उमेर रुबाब जे हथ में असांजो मामिलो या पोयों बि कोई आहे पसे पर्दा? उहो हे ॿुधाए सघंदा। हाणे मां बार बार कंहिंजो छा नालो कयो, इन्हनि खे ख़बर आहे छा आहे। हूअं सरदारी निज़ाम जे ख़िलाफ़ आहिनि, सरदारनि जे घर में वेठा आहिनि। हूअं सरदारी निज़ाम ख़िलाफ़ आहे, सरदार हिननि जे दरनि ते बीठा आहिनि। हूअं सरदारी निज़ाम खां ख़िलाफ़ आहिनि त पोइ तुमनदार छा हूंदो आहे? तूं बि कंहिं क़ौम सां वास्ते वारा आहिनि, तोखे बि तव्हांखे बि ख़बर हूंदी त सरदार केरु, तुमनदार केरु। सरदार जे ख़िलाफ़ आहिनि, पोइ तुमनदार छा आहे? अच्छा, हे हवाई फायरिंग जेका थी तव्हांजी बरियत जी ख़ुशी में, तव्हां वरी माण्हुनि खे मना बि कयो पिया ऐं तमामु घणा कावड़ियल बि आहियो, त इनखे बि उमेर रुबाब चए थी AI जनरेटेड वीडियो आई आहे, इन जी न आहे जेन्युइन। मुंहिंजा बाबा तोखे मां छा ॿुधायां, उहो ज़ाहिर ज़रूर आहे, दुनिया खे ख़बर आहे, हिते सॼे शहर खे ख़बर हुई त जॾहिं इहो रोड ते फायरिंग कनि पिया तॾहिं बि मां लही पंहिंजे छोकिरे खां हिकिड़ो शहर जा ॿाहिरि माना इन अमल खे तव्हां कंडेम था कयो न थियणु घुरिजे? बिल्कुलु कंडेम था कयूं। जे कंडेम न कयूं त FIR दाख़िल करे उन्हनि माण्हुनि खे अचे हिते मुंहिंजे घर जे दर तां मां उन्हनि खे चयो उहा FIR बि चए थी असांजे प्रेशर ते थी आहे, को तव्हांजो थोरो न आहे या ज़िया लंजार साहिब जो न आहे थोरो? न, गवर्नमेंट कयो आहे न। ॾिसो मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो, जंहिं माण्हू जी वीडियो ज़ाहिर थी, मां खां पुछो त साईं हे माण्हू, मुंहिंजो भाउ जेके आहिनि तव्हां वञी कयो, तव्हां कंहिं चलियो आहे? अच्छा, भला हाणे तव्हांजी फरमाइश ते को SHO मेड़ ॿियो लॻे थो छा जंहिंखां उमेर रुबाब खे ख़तरो आहे चए थी? मूंखे ख़बर ई कान्हे। उमेर रुबाब खे ख़बर हूंदी न, भला उमेर रुबाब जी फरमाइश ते लॻे। अच्छा, लास्ट कमेंट चाहींदुमि तव्हां खां, छो जो तव्हां बिरादरी जा पंहिंजे राज जा सरबराह आहियो, वॾा आहियो, अलाह साईं इज़तूं बख़्शुनि। को अहिड़ो वक़्तु अचे थो त तव्हां उमेर रुबाब ते पोती विझी को उनखे परचाईंदो, तॾो बख़्शराईंदो, या इल्ज़ाम खां बरी बि थिया आहियो, पोइ बि का वाट का ॾींदो त असां ते कॾहिं बि साबित थिए? मां ॾोही हुजां हा त मां हर कंहिं उहो पंहिंजो ॾोह खुलेआम दुनिया जे साम्हूं क़बूल कयां हा। मां न ॾोही आहियां, न मां ॾोह कयो आहे, न मां हिन शइ में, मां या मुंहिंजो ख़ानदान हिन शइ में इन्वॉल्व। भला तव्हांजे ट्राइब जी न्याणी या ॿिया कबीला सरबराह उनजी मदद कनि था, भला हिन जा असुल कातिल गिरफ़्तार करण में मुआवनत कंदो मदद का? बाबा हिननि जा असुल कातिल यार घर जे बातिन खे तव्हां भला इहो पुछोसि त जेको मरी वियो उते सरज़मीन ते जहिड़े में, उहो अदी जे चाचो जेको फरियादी आहे उनजो छा चए? पोइ उन्हनि खे स्पेयर कनि था हे? उनजो चाचो जेको उते जहिड़े में मरी वियो आहे गुलाम कादिर, उहो गुलाम कादिर परवेज़ जो सोहरो आहे। ठीकु, त माना केस सॼो पधरे पट पियो आहे, इनखे डाइवर्ट कयो पियो वञे। ॾिसो न, उहो केस जेको आहे, मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि चवण जी कोशिशि अर्ज़ु रखंदुमि अदा। अॼु खां 87 में या 88 में कुझु माण्हू क़तल थिया, उन हिननि जे घर ते हमिलो थियो, उन घर ते हिननि जे घर ते हमिलो थियो। अदी जो अॻु में हिकिड़ो चाचो, हुनजो बि नालो क़ाबिल हुयो, उन चाचे जो वरी हिन जो वालिद साहब ॾाॾे जो भाउ, उहो बि क़तल थियो। उन जे एवज़ में अदी वारनि खे 3 न्याणियूं मिलियूं। खून जे एवज़ में उहे 3 न्याणियूं जेके खून जे एवज़ में मिलियूं,
त उन्हनि न्याणी जो हिकिड़ी न्याणी उन अब्दुल कादर गुलाम कादर या कादूर जेको आहे उहो उन ॾोह में बि हुयो। उन ॾोह जे एवज़ में हिन महिल ताईं इन 20 खां 25 सालनि ते जेको हुन न्याणी सां हालत थी या जेका बि ॻाल्हि आहे हिन महिल अलाह ख़ुशि करनि पंहिंजे हुनजे घर में आहे त उन जो पीउ पंहिंजे जात्रे सां वेहण वियो या उहो उते मरी वियो त इहो त पुछोसि त उहो छोकिरी जो पीउ आयो हुते। अच्छा सरदार साहब, लास्ट तव्हां को सवाल आहे, सवाल जा ॿ पार्ट आहिनि। हिकु त इहो हिन फ़ैसिले खां पोइ जेको मांधाण मतल आहे सोशल मीडिया ते तव्हांखे वरी बि टारगेट कयो पंहिंजे बावजूद जो अदालत फ़ैसिलो ॾेई तव्हांखे बेगुनाह साबित कयो अदालती फ़ैसिले, ऐं हीअ वरी अपीलेट फोरम ते वेंदा हाई कोर्ट, ॿई तयारियूं आहिनि। ऐं सोशल मीडिया ट्रोलिंग खे कीअं पिया ॾिसो? अदा सोशल मीडिया ते जेके दोस्त तकरीरूं कनि था न, मां उन दोस्तनि खे इहो चवंदुमि त तव्हां जज साहब जो जजमेंट पढ़ो। उन जजमेंट में सभु शइ भला इन्हनि खां पुछो त तव्हांजा जेके इंडिपेंडेंट शाहिद आहे त उहे गिव अप छो कयूं? उन इंडिपेंडेंट शाहिद जो मक़सदु मुंहिंजे घर जे साम्हूं जंहिंजो दुकान ऐं घर हुयो जहिड़ो जो मुंहिंजे घर जे साम्हूं थियो त उहो इंडिपेंडेंट शाहिद इन्हनि छॾियो छो? ऐं जेकॾहिं हाई कोर्ट वञनि था तव्हां मुंहुं ॾींदव उते बि? मां सुप्रीम कोर्ट में 2 दफ़ा थी मोटी आहियां त मां 3 दफ़ो बि वञण लाइ तयारु आहियां। मूंखे कोई शइ जॾहिं मुंहिंजो ज़मीर ऐं मां हिन ॾोह में कोन आहियां, मां पंहिंजी सची ॻाल्हि कयां न, मूंखे कंहिं बि फोरम तो उहो कोन्हे त भाई हिकु फलाणे फोरम ते न, जंहिं फोरम ते वेंदा उन फोरम ते मां बि हूंदुमि। चङो, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां टाइम ॾिनो। नाज़रीन, मां ॻाल्हि ॿोल ॿुधी सिंध जे हिकिड़े अहम इशू ते जेको तमामु घणो हाइप क्रिएट करे चुको आहे, अदालती फ़ैसिले खां पोइ बि इहा बहस ख़तमु थियण जे मूड में नज़र नथी अचे। उमेर बाब जी तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी तफ़सीली, ऐं ख़ुदि सरदार ख़ान चांडे साहिब जी बि ॻाल्हि ॿोल ॿुधी। हाणे अदालती मोर्चो आहे ॿीहर हाई कोर्ट, जिते मुदई धुर चए थी असां वेंदासीं, ऐं साॻियो ई जेके बरी थियल जवाबदार धुर आहे उहा बि चए थी जहिड़े बि फोरम ते घुराईंदा असां पाण खे ॿीहर बेगुनाह साबित कंदासीं। ॾिसजे त इहो मामिलो किथे दंग थो करे। हिन प्रोग्राम में फ़िलहालु एतिरो ई। ॿिए प्रोग्राम में नए टॉपिक सां गॾु ॿीहर हाज़िर थींदासीं। तेसिताईं इजाज़त, अल्लाह।